गणपतिगं हवामहे गणपतिगं हवामहे हवामहे गणपतिं गणपतिगं हवामहे कविं कविगं हवामहे हवामहे गणपतिं गणपतिगं हवामहे कवि गणपतिमिति गणपति हवामहे कविं कविगं हवामहे हवामहे कविं कवीनां कवीनां कविगं हवामहे हवामहे कविं कवीनां कविं कवीनां कवीनां कविं कवीनां कवीनामुपमस्रवस्तममुपमस्रवस्तमं कवीनां कविं कवीनां कवीनामुपमस्रवस्तमम् कवीनामुपमस्रवस्तममुपमस्रवस्तमं कवीनां कवीनामुपमस्रवस्तमम् उपमस्रवस्तममित्य उपमस्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणां ज्येष्ठराजं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणो ब्रह्मणो ब्रह्मणां ज्येष्ठराजं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणः ज्येष्ठराजमिति ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणो ब्रह्मणो ब्रह्मणां ब्रह्मणां ब्रह्मणस्पति पदि ब्रह्मणां ब्रह्मणां ब्रह्मणस्पति ब्रह्मणस्पति पदि ब्रह्मणो ब्रह्मणस्पति